ऐसे रानी नहीं होई कारोबार हो, आ गाड़ी के बिना जान होई ना व्यापार हो। ऐसे रानी नहीं होई कारोबार हो, आ गाड़ी के बिना जान होई ना व्यापार हो लागे लोन लेके हम एगो कार ले ली। लड़की बोलेगी आ ढोढ़िए पर हमारा उधार ले ली। सुनिए राजा एगो थार ले ली। ढोढ़िए पर हमारा उधार ले ली। सुनिए राजा एगो थार ले ली। तो जी हाँ ये भैया, आप सब कैसन बानी जा, और हमरा पूरा विश्वास रहेला कि आप लोग मस्त हो खब जा, खुश हो खब जा, स्वस्थ हो खब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह। आप लोग के बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही सुंदर हम ड्यूट यानी लड़का लड़की के ई गाना मिल के गावे के बा, तो हम ड्यूट सॉन्ग लेके आ गइल बानी। और रउआ सबके ई गाना बहुत ही कम से कम चार्ज में रउआ सबके ई गाना मिल जाई। तो भैया हो, हमरा पूरा विश्वास बा, पूरा मन में हुलास बा कि अगर ई गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रउआ सब गा देतानी, अच्छा लड़की से रउआ सब अपना गाना में गवा देतानी, डुएट करवा देतानी, तो हमरा 100% आशा बा कि गाना जरूर बाजी। आ जी भैया, रउआ सब अच्छा गावतानी जा, अच्छा बजावतानी जा। रउआ सबके अच्छा मेटर गाना नइखे मिल पावत ए भैया, तो रउआ सबके घबराही के ज़रूरत नइखे। अच्छा मेटर पावे खातिर न हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करके घंटी के बेल आइकन दबा लीजा, काहे से कि इस चैनल पर रउआ सबके बहुत ही कम से कम चार्ज में गाना मिल जाला। तो आप लोग ज़रूर सब्सक्राइब कर लीजा। तो आई जा हमने के सीधे चलल जाओ अपन मुखड़ा के ओर। तो आई जा पहले लड़का के भाव बा, लइका कहता ए भैया, कैसे कहता, ऐसे रानी नहीं होई कारोबार हो, आ गाड़ी के बिना जान होई ना व्यापार हो। ऐसे रानी नहीं होई कारोबार हो, आ गाड़ी के बिना जान होई ना व्यापार हो लागे लोन लेके हम एगो कार ले ली। फिर लड़की बोली, अरे ढोढ़िए पर हमारा उधार ले ली। सुनिए राजा एगो थार ले ली। अरे ढोढ़िए पर हमारा उधार ले ली। सुनिए राजा एगो थार ले ली। तो जी भैया, रउआ सबके अगर ये अच्छा लागता, गाना मस्त लागता, तो फुल सॉन्ग लेवे खातिर स्क्रीन पर नंबर बा, नंबर नोट कर लीजा, 98 350 77203। एक बार और नंबर नोट कर लीजिए ये भैया, 98 350 77203। तो आप लोग हमार नंबर पर ज़रूर कॉल करी जा। कॉल कैला पर बहुत ही कम से कम चार्ज में रउआ सबके गाना मिल जाई। तो आप लोग ज़रूरे कॉल करी जा। तब तक खातिर हम विदा लेतानी, फिर मिलल जाई नेक्स्ट वीडियो में यानी अगला वीडियो में। तब तक खातिर थैंक यू, बाय बाय, सो मच, धन्यवाद।